जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल पुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ मस्त हन संगवारी। तो संगवारी हो, आज बनत हमर घर गोभी, आलू, मुनगा, अउ ए हरय पपीता के बरी, जेला मैं तल के निकाल चुके हूँ संगवारी हो। अउ दीदी काटत हे एती बर टमाटर ला, अउ टमाटर ला काटत काटत मन म गुनत हे, काबर कि आज कहीं जाने वाला हे, तेकर सेती संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, कहाँ जाही ते पता चलही आप मन ला, न वो? ये देखो, अंगूर पेड़ ला लेगत हे संगवारी, हमर घर तो एतकीच के एतकी बड़े हवय। भैया जोरन जोरत हे। ये देखो, दीदी के पैक हो गे बैग हा, दीदी के बैग पैक हो गे, तैयार भी हो गे ना वो। जाए के मारे तो आज मूल गोठ नहीं उसरा संगवारी हो। हाँ, ए ना थोड़ा धीरे जगह ना मार देबे टाका, नहीं फिर। देखो, तैयार हो गे पूरा, मांग वांग भरत हे भाई। नो, तब बहुत नहीं लगा हस। ए दे, झोला निकल गे। अउ ओती बर वही दे दीदी ह लेगत हे भाई। पेड़, पेड़ लेगत, अंगूर पेड़। ए दे। फूल पेड़ हे दे ना, तितली वाला। देख, का तितली वाला हे? ए दे हा, ए दे हा। ये फूल थे नहीं। ए दे मेरा शंकर भगवान में चढ़थे। तितली वाला। हाँ, बैगनी कलर के, व्हाइट कलर के। व्हाइट वाला होही। हाँ। बैगनी नो। ये देखो संगवारी हो, बाबू भी तो उठ गे। आए तो कर बड़े मम्मी, हाँ, ले लो किसी कर, हाँ, किथा सो। उठत नहीं है बेटा, हाँ, कहाँ पे? उठ गे बेटा, हाँ। हंस दिस, हंस दिस, हंस दिस, हंस दिस। चलो। ले गइया हरे। बाय। बाय बाबू। अच्छा, आपको बोलूं? आही भी तो बड़े पापा। बाय। मुंह फाड़ दे। मुंह फाड़ दे। ये देखो। अब बेटा जल्दी से। बाय। तानू लेके वो देख ले। ता। ऑटो आगे संगवारी हो। बाय। बाय, टाटा, जल्दी आबे, इसे की दे। काबर आबे जल्दी वो कदे। ये दे संगवारी हो, दीदी जात अब्बड़ दिन बाद। अब्बड़ घाम हे, ओती नहीं जान, चरचरात हे संगवारी हो। देख रे टुरी, हे हो जाए। ए दे चल दिस बड़े मम्मी, चल दिस, टाटा, टाटा। टाटा कर दे, टाटा। टाटा। संगवारी हो, दीदी ह चले गे, चले गे मतलब अभी अभी निकलिस हे संगवारी हो। ठीक है, बहुत ज्यादा धूप हे, देख हमन वहाँ धूप नहीं गए, इस जगह ले आ गए, हमर घर के दुआरी में ना हो। हाँ। अउ हमन हा कल साड़ी वाड़ी ले हन संगवारी हो, काबर कि दीदी भी अभी शादी में जाने वाला है ना, ओकर भतीजी मन के शादी है संगवारी हो आषाढ़ में। तो मस्त बढ़िया देवे बर साड़ी वाड़ी खरीदे हन। तो चलो आप मन ला दिखाथन, आप मन ला कैसे लगत तेला बताओ, कैसे लगही तेला, ठीक है। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो देखो, हमन ए दे साड़ी मन ला ले हन अभी। तो संगवारी हो देखो, ए दे एक ठो ये वाला हरे, एक ठो ये वाला हरे, एक ठो ये वाला हरे, एक ठो दे वाला हरे, दे एक ठो ए दे, एक ठो ए दे जमावत हे। तो चलो आप मन ला मैं खोल के दिखाथंव, आप मन ला कौन अच्छा लगत तेला बताओ। तो संगवारी हो देखो, हम फर्स्ट ये वाला साड़ी हरे, ए दे जब चलत हे बहुत ज्यादा अभी, पूरा नहीं खोला संगवारी हो, काबर कि फोल्ड करे में प्रॉब्लम होही है ना। तो ये दे मस्त बढ़िया साड़ी, बहुत ही अच्छा है। मैं थोड़ा ऑर्गेंजा टाइप में है ना दीदी? हाँ। ऑर्गेंजा नहीं बोले जाए ना, मैं नहीं जानंव संगवारी हो ना का साड़ी बोलथे, ले ले पहिने काम हम नहीं पहिना ना देबो, भतीजी लगे है। तो ये मस्त बढ़िया हरा कलर में हवे संगवारी हो, मस्त एकर प्रिंट ला देखो, बहुत ही प्यारा हवे, मस्त देखो ये। ये मैं नीला एक कथिया। हरा है। हाँ, नीला है ना, हाँ। नीला इसमें रखे। तो एक ठो ये वाला हरे और सेम एज में एक ठो कलर के यहाँ संगवारी हो, काबर के दू झन के होथे, अलग अलग थोड़ी ना देबो, इसे करके दीदी है ना दोनों झन बर सेम सेम साड़ी लिस हे संगवारी हो, कलर बस ना दूसरा दूसरा हवे, काबर के एक ही कलर के नहीं रहा ना, जेकर नाम से। तो एक ठो ये दे वाला हरे, थोड़ा गाजरी टाइप में हवे, देखो सेम है, सेम टू you, colour बस चेंज हवे दोनों के, वो हरा है, वो थोड़ा गाजरी टाइप में हवे। ये देखो संगवारी हो, कैसे लगा तेला बताहू, एकर प्राइस ला भी बताहू। 1150 बोला संगवारी हो वाला साड़ी ला, तो हमन 700 में मंगे हन, ठीक है, दो ठो ले हन तो सस्ता करिस हे करके। तो मने अउ ले हन संगवारी, माँ नीचे महूँ रखे हे, तेला नहीं लाहूँ, नहीं बस करे, ठीक है। तो दो ठो दीदी लिस हे भाई, अपन भतीजिन मन बर, ये दोनों ओकरे हरे, और एक ठो ये वाला हरे, ये दे। तो देखो ये वाला कैसे लगत हे, तेला बताओ। दीदी ना ये वाला ना अपन बर ले हे, कि दे बर ले हस? नहीं, अपन ले। अब खोल के देखना बनथे। हाँ, खोलना मस्त है, बहुत ही प्यारा है संगवारी हो। अब ये रे, इसने चलो बच रहा दीदी, ये रे, ये रे। गड़ा नहीं वैसे, मस्त है साड़ी का। ये देखो संगवारी हो, मस्त है, का बोलथे, लाल कलर और पीला कलर मिक्स है। काय साड़ी किहिस ना, है ना? ये एक ले एक साड़ी के नाम रथे संगवारी हो, हमला नहीं है पता, पर अच्छा दिखा देखो। अगर प्राइस हरे सिर्फ से सिर्फ 450। कैसे 450 तेला बताहूँ। खोल के देखबो अभी पूरा पूरा ना दीदी। हाँ। सब साड़ी मन ला। हाँ। तो अभी एमा ला रहा, तो एमा ला थोड़ा खोल के दिखाई इसका। ये देवा, खोले दिखा। अब देखो संगवारी हो, एक तो ये वाला है, जेला मैं डेली यूज बर ले हूँ। ये दे, पूरा छर्री दर्री हो गए, मतलब एकदम एकदम सिल्क है, एकदम सिल्की है साड़ी है, एकदम सिल्की। ये देखो संगवारी हो, और ये हरे ओकर पल्लू, ठीक है, ये और ऐसे हवे कुछ, ये पूरा बगर गे है वो। पहनबे तब अच्छा लगही। हाँ, ये दे, मस्त है ना, नेवी ब्लू में बहुत अच्छा लगा संगवारी। ये हरे, और एकर प्राइस हरे 500, ये 500 हरे संगवारी हो, 500 में घाटा है, सस्ता तेला बताहूँ, वो 500 हरे। और एक ठो ले हूँ मैं ये दे, ये वाला डेली यूज वाला संगवारी हो। हालांकि मोर करे है साड़ी, लेकिन देखबे त लालच लगथे नहीं। छट्ठी में बड़ सारा मिले हे भाई, पर वो देखे तो लालच लग गई, काबर कि मोर ममा ससुर पैसा भेजवाए रहिस, छट्ठी में नहीं आ रहिस ना, तो ओकरे ले ले निशानी, काबर कि साड़ी पहिन बड़ दिन पैसा का कहीं चीज में सिरा गे, सिरा गे। तो फिर ये वाला देखो, बहुत ही प्यारा है। एमा जो स्टोन है ना, ते नहीं निकला दीदी जल्दी कन। हाँ, ये ना का बोलथे, जैसने मन है ना, नहीं निकला जल्दी कन। देखे होबे ते हा। हाँ। और जो दे है ना, एकर ऊपर कोई भरोसा नहीं है, काबर कि निकल सकथे। ये है थोड़ा, ये दूसरा है, वो दूसरा है ना। हाँ, अब ये है नहीं निकली। देखो, एकदम मस्त है। और ये मला देख ना, एकदम कितना सुंदर चिकमिकात है ये देख। और डब्बा। अच्छा लगत ना? अब माँ से मैं इच में हरा कलर लीस हे। तो देखो संगवारी हो, देख कैसे लगत तेला बताहूँ। मतलब बहुत अच्छा लगिस, एक ही बार में पसंद करे मैं। दीदी भी अपन ला करिस एक ही बार में, काबर कि कहीं पूजा उजा होथे, पहने वही लगथे ना। एकर से ले ले। बाबू, तेरे सिर का बाल कैसे खड़ा हो? ये। बाल खड़ा हो गया बाबू। नहीं ले जाते बेटा, नहीं। नहीं ले जाते गंदू लड़का। ये दे चेक था बस वो बात। आओ, टेंशन है। तो संगवारी हो, एक देखो, ये ब्लैक में कैसे लगत तेला बताहूँ, ये वाला साड़ी ला। एमा भी ना मस्त ये वाला स्टोन लगे हवे, जो भी देखे ना, उसने लगे संगवारी हो, नहीं निकलना चाहिए कथा। मैं हाँ, ये दे। कैसे तेला बताहूँ एला। हाँ, दीदी बर, ओकर बर ले हूँ संगवारी हो, काबर कि ओला ऐसे वाला साड़ी ना बहुत ज्यादा पसंद है ना, त मोर बर लेबे एक ठो आही त ऐसे बोली त इस त ले हाँ। तो ब्लैक ऐसे अच्छा दिखे नहीं, ऐसा वाला बातें नहीं है, हम मन पहिनबो तो बहुत अच्छा दिखबो। तो अच्छा दिखता है। हम पहन सकते, वैसे कोई गलत चीज थोड़ा ना है, ब्लैक है नहीं। आजकल तो फैशन के लिए यूज फैशन हो गया, फैशन। और ठीक है संगवारी, ये हाँ 650 रुपये हरे। और देखो, ये दे हमर दीदी भांवर के आज ना बहुत दिन बाद साड़ी मन ला निकाल के देखा थे, शादी में जाने वाले संगवारी हो। तो देखो, ये दे एकर मन के शादी के, का बोलथे दीदी ला, भांवर के साड़ी। पहली के चिकमिकी, चिकमिकी वाला यहाँ दे। पहली ही उतरे अब वो ही इतना चले नहीं, वो टाइम ना, काश महू पहिनते, महू पहिनते वैसे वाला रहा है वो। बहुत ले है इसमें। देख ना, एक ये देखो, ये देख, एमा के सितारा मन ला बड़े छोटे करके पूरा हाथ से करे हे, काहे मतलब वो हाथ से नहीं करे, मशीन से करे होही नहीं। अब जैसे भी करे, लेकिन एकदम मस्त है ना, देख ना, हाँ दे। और इतना दिल, इतना सेफ है, मैं मस्त बढ़िया रखे होते, बहुत अच्छा बात है। पहिने नहीं, पहिने, हाँ, एक एक बस पहिने। हाँ। ये ना, ऐसे घाघरा टाइप का सरस संगवारी हो, इससे पहिने वाला है ना वो? हाँ, कौन सा? तय मला पहिने नहीं, ऐसे ऐसे घिरिया दे रही से। मैं घिरिया रही ना, दीदी पहिने रही पूरा। ये देखो संगवारी हो। दीदी पहिने रही पूरा। वो ड्रेस पहिन के आ रही सुबह ले। हाँ। मैं हाँ, इनसे पहिने हो। ये हाँ। काम के पहिन के आ रही। हाँ, हाँ। ये अच्छा लगा। बोली सो ये ओकर धर के मन ना, हाँ। जैसे कैसे पहिन रहे साड़ी जैसे कि ना। तो फिर तो संगवारी हो, इतना ही बस हरा, ठीक है, इतना ही बस ले हन। और माँ वाले तो जैसने सेम में है, ओकर हरा कलर में है संगवारी हो, हरा थोड़ा भूरा टाइप है ना। तो ये साड़ी मन कैसे लगिस तेला ना जरूर बताहू, एकर प्राइस मन ला भी बताहू। हमन घाटा में थोड़ी ना ले तेला, नो? ठीक है, तो मिलथन हम नेक्स्ट ब्लॉग में। दीदी तो चल दिस संगवारी हो, तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।